हाणे ज़िक्र कंदासीं करबला जे मैदान ते पंहिंजी जान जो नज़रानो ॾेई नाने जो दीन बचाईंदड़ हज़रत इमाम हुसैन ऐं संदसि जानसार साथियुनि खे भेटा पेश करण लाइ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में मातमी जुलूस कढी सीनाज़नी ऐं ज़ंजीरज़नी कई वई आहे। सिंध जे ॿिए नंबर वॾे शहर हैदराबाद में आशूर जो ॾियारो अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो वियो। मरकज़ी जुलूस कदमगाह मौला अली समेत 400 खां वधीक नंढनि वॾनि मातमी जुलूसनि निकिता। मातमी जुलूस में ज़ुलजनाज झूलाए ताज़िया अलम पाक ऐं ॿियूं तबरकात शामिल हुआ। नंढा वॾा मातमी जुलूस मरकज़ी जुलूस में शामिल थी विया। मातमी जुलूस कोहनूर चौक खां थी स्टेशन रोड ते पहुतो, जितां छोटकी घिटी बाद सेन मेरी चौक ते पहुतो, जिते जुलूस में शामिल अज़ादारनि ऐं मोमिननि नमाज़ ज़ोहरीन अदा कई आहे। जुलूस रवायती रस्म तां थींदे सीनाज़नी सीनाकोबी ऐं ज़ंजीरज़नी कंदे या हुसैन जी सदाइनि सां सिज लहर वक़्तु करबला दान शाह ते नहर थी वियो आहे। मातमी जुलूसनि जी सिक्योरिटी लाइ 4000 एहलकार मुक़ररु कया विया, जॾहिं त मोबाइल फ़ोन सर्विस बि बंदि रखी वई। सखर में आशूर जे ॾियारे जे मौक़े ते मरकज़ी मातमी जुलूस समेत केतिरा ई नंढा वॾा मातमी जुलूस बरामद थिया। या हुसैन जी सदाउनि सां मोमिननि सीनाज़नी ऐं ज़ंजीरज़नी कई, जंहिं दौरान केतिरा ई अज़ादार ज़ख़्मी थी पिया, जिन खे तिबी इमदाद ॾिनी वई। मरकज़ी जुलूस गरीबाबाद, बैराज रोड, घंटाघर, मीनारा रोड, नीम के चाड़ी, अयूब गेट स्टेशन रोड, हुसैनी रोड खां थींदो पंहिंजे रवायती रोडनि रस्तनि खां थींदो इशा नमाज़ जे बाद वापसि मरकज़ी इमाम बारगाह ते पुॼाणी ते पहुतो आहे। अयूब गेट ते मजलिस अज़ा बर्पा कई वई आहे। मातमी जुलूस सां मिलंदड़ समूरनि रस्तनि खे रुकावटूं रखी बंदि कयो वियो, जॾहिं त 2000 खां वधीक एहलकारनि मातमी जुलूस जी सिक्योरिटी जा फ़र्ज़ सर अंजाम ॾिना। अहिड़ी रीति मीरपुर ख़ासि नंढनि वॾनि इलाइक़नि मां बि मातमी जुलूस बरामद थिया, जेके मरकज़ी जुलूस में शामिल थी विया। उन दौरान अज़ादारनि सीनाज़नी ऐं ज़ंजीरज़नी कई आहे, जंहिं दौरान केतिरा ई अज़ादार ज़ख़्मी पिणु थिया, जिन खे रज़ाकारनि तबी इमदाद ॾिनी। मातमी जुलूस जी गैर मामूली सिक्योरिटी कई वई। मातमी जुलूस रवायती रस्तनि खां थींदो पंहिंजी मंज़िल ते पहुची नहर थी वियो। अहिड़ी रीति नवाबशाह में बि आशूर जो मरकज़ी मातमी जुलूस मुतदी इमाम बारगाह समेत मुख़्तलिफ़ इमाम बारगाहनि में मातमी जुलूस बरामद थिया। अज़ादारनि सीनाज़नी ऐं ज़ंजीरज़नी करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश कई आहे। मरकज़ी मातमी जुलूस शाह जी हवेली पहुतो, जिते हिकु ॿियो रवायती मातमी जुलूस गरीबाबाद खां पहुतो, जंहिंमें मल्हा बिरादरी हज़रत नूह अलैहिस्सलाम जी ॿेड़ी हुई ऐं शाह जी हवेली ज़ोहरीन जी नमाज़ अदा करण बाद अज़ादारनि मस्जिद रोड ते ज़ंजीरनि ऐं गुर्ज़नि जो मातम कयो। अज़ादारनि न्याज़ करे जुलूस एसरपुर वारे इमाम बारगाह अलमालूम वापसी कई आहे। अधु मातमी जुलूस मुर्तज़वी इमाम बारगाह ऐं गरीबाबाद ॿेड़ी वारो जुलूस बुखारी खां थींदो हुबल इमाम बारगाह, जंहिं बाद हुसैन इमाम बारगाह, माई ज़वार वारे इमाम बारगाह ऐं आख़िर में हिकमत अली शाह इमाम बारगाह में मातमी जुलूस पुॼाणी ते पहुतो, जंहिं बाद अलम पाकनि जूं लाइटूं बंदि करे शाह में गरीबां बर्पा कई वई। लाड़काने में आशूर जो ॾियारो अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो वियो। ज़िले मां 179 मातमी जुलूस बरामद थिया ऐं 181 मजलिसूं बर्पा कयूं वयूं, जंहिं लाइ 3300 पुलिस एहलकार सिक्योरिटी लाइ मुक़ररु कया विया। जाड़ल शाह इमाम बारगाह, खिची इमाम बारगाह, लाहौरी मोहल्लो इमाम बारगाह समेत नंढनि वॾनि इलाइक़नि मां मोमिननि या हुसैन जूं सदाऊं बुलंद करे सीनाज़नी ऐं ज़ंजीरज़नी करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश कई। मटियारी में बि आशूर जे ॾियारे जे मौक़े ते मरकज़ी मातमी जुलूस इमाम बारगाह हुसैनिया सजादिया ते पहुतो, जिते करबला जे शहीदनि जी साइण ज़ैनबुल इस्लाम जे सुन्नत मौजिब अज़ादारनि क़दीमी बाहि जे मातम बर्पा करे भेटा पेश कई, जंहिं दौरान 20 अज़ादार ज़ख़्मी थी पिया। मिठी में बि आशूर जो ॾियारे अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो वियो। मातमी जुलूस मलूक शाह इमाम बारगाह, फ़कीर मौला इमाम बारगाह, खोखर मौला इमाम बारगाह ऐं ॿियनि इमाम बारगाहनि तां बरामद थियल मातमी जुलूस मरकज़ी इमाम बारगाह शोएब अबू तालिब इमाम बारगाह पहुची समूरा जुलूस गॾिजण बाद मरकज़ी जुलूस निकितो। मातमी जुलूसनि में अज़ादारनि ज़ंजीरनि ऐं चाकुनि ऐं तलवारनि जो मातम कयो, जॾहिं त थरपारगढ़ ज़िले में मातमी जुलूसनि जी सिक्योरिटी इंतज़ाम इंतिहाई सख़्त कया विया। बदीन में बि यूम आशूर जो ॾियारो वॾी अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो वियो। ज़िले जे 5 ई तालुक़नि बदीन, मातली, कोलारची, तलहार ऐं टने बागे जे नंढनि वॾनि शहरनि में मातमी जुलूस बरामद कया विया। अज़ादारनि सीनाज़नी ज़ंजीरज़नी करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश कई। मुख्य मातमी जुलूस बदीन जी मरकज़ी इमाम बारगाह, काशियानिया, ज़ैनबा, शाहनवाज़ चौक खां मुख़्तलिफ़ रोडनि रस्तनि खां थींदो वापसि इमाम बारगाह अची नहर थी वियो। अहिड़ी रीति टंडे मोहम्मद ख़ान में बि आशूर जे हुसैनी ते अज़ादारनि छुरियुनि ऐं ज़ंजीरनि सां मातम कयो, जंहिं दौरान 905 अज़ादार ज़ख़्मी थी पिया, जिन खे तिबी इमदाद ॾिनी वई। अज़ादारी दौरान हर पासे या हुसैन जूं सदाऊं बुलंद थियूं। उमरकोट में बि यूम आशूर जो मरकज़ी मातमी जुलूस मुक़ररु रोड रस्तनि सां थींदो मोती चौक ते पहुतो, जिते मोमिननि ज़ंजीरज़नी ऐं सीनाज़नी करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश कई। अहिड़ी तरह खैरपुर में बि 100 खां वधीक नंढनि वॾनि इमाम बारगाहनि मां मातमी जुलूस बरामद थिया, जेके मुक़ररु रस्तनि खां थींदा छटी चौक वटि पहुता, जिते मरकज़ी जुलूस में शामिल थी
छटी चौक ते ज़ाकिरनि जे ख़िताब बाद आज़ादारनि तरफ़ां ज़ंजीरनि ऐं तलवारनि ऐं चाकुनि जो मातम कयो वियो। मातमी जुलूसी सिक्योरिटी लाइ जुलूसनि जी पुलिस ऐं रेंजर्स ईंदड़ वींदड़ रस्तनि ते कुंडेदार तारूं लॻाए सिक्योरिटी सख़्त कई वई। कंदकोट में बि मुख़्तलिफ़ इमाम बारगाहनि खां नंढा वॾा मातमी जुलूस बरामद थिया, जंहिं दौरान आज़ादारनि ज़ंजीर ऐं छुरियुनि सां मातम कयो। जॾहिं त सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया। नौशर फेरोज़ में बि आशूर जो ॾियारो अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो वियो। मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां निकितल मातमी जुलूस मरकज़ी जुलूस में शामिल थी विया, जंहिं दौरान मोमिननि सीना ज़नी, ज़ंजीर ज़नी ऐं सीना कोबी कई ऐं या हुसैन जूं सदाऊं बुलंद कयूं। अहिड़ी तरह शिकारपुर में बि 10 मुहर्रम आराम जे मौक़े ते करबला जे शहीद इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदसि जानसारनि जी यादि में मरकज़ी इमाम बारगाह मां मातमी काफ़िलो अलम पाकनि, सेजन, झूलनि ऐं ज़ुलजना सां गॾु बरामद थियो। मोमिननि सीना ज़नी, ज़ंजीर ज़नी कई, छुरियुनि ऐं चाकुनि सां मातम कयो। मुख़्तलिफ़ नंढनि वॾनि शहरनि ऐं ॻोठनि मां 50 खां वधीक काफ़िला मरकज़ी मातमी जुलूस में शामिल थिया, जिते मातम करे या हुसैन जूं सदाऊं बुलंद कयूं वयूं। लखी गुलाम शाह, मदेजी, गढ़ी, यासीन, ढखण, चक, मिर्ज़ापुर समेत ॿियनि शहरनि मां मातमी जुलूस बरामद थिया। रोहड़ी में 450 साल क़दीमी नऊं ढालण वारो करबला मौला शमअ गुल जो मातमी ताज़ियो करबला मैदान जे पिण तां बरामद करण बाद मरकज़ी मातमी जुलूस में शामिल थी वियो। या हुसैन जी सदाऊं बुलंद थियूं। 8 ऐं 9 मुहर्रम राम राति खां बरामद थींदड़ करबला मौला शमअ गुल जे मातमी ताज़िये जो 3 ॾींहनि वारो सफ़र सादात जे कब्रस्तान में पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। अहिड़ी रीति जैकबाद, सांगड़, दादू, कशमोर, कंदकोट, कंबर, शहदादकोट, घोटकी, ओबावड़ो, मीरपुर माथेलो, कोटड़ी, खानपुर महर, चूहड़ जमाली, झुडो, नएंदेरे, रतेदेरे, झुडो, खडड़ो, सराड़ी, बख्शापुर, बडाणी, राणीपुर, गंबट, सुल्तानकोट, टंडो, गुलाम हैदर, चेला, रेती, मेहड़, बुलड़ी शाह करीम, झोक शरीफ, जाफराबाद, जमाल शाह, खिपरो, कोटड़ी, कबीर, मेहरापुर, न्यू सैदाबाद, नूरियाबाद, सालेपट, टंडो बागो, थाणू बुला खान, सराड़ी समेत सिंध जे नंढनि वॾनि शहरनि मां मातमी जुलूस बरामद कया विया ऐं आज़ादारनि छुरियुनि, चाकुनि, तलवारनि ऐं गुर्ज़नि सां मातम कयो, जंहिं दौरान या हुसैन जूं सदाऊं बुलंद कयूं वयूं। ज़िक्र कंदासीं चीफ सेक्रेटरी सिंध सोहेल राजपूत सेंट्रल पुलिस ऑफिस कराची जो दौरो करे कंट्रोल सेंटर ते मातमी जुलूसनि जे हिफ़ाज़ती इंतज़ामनि जो जाइज़ो वरितो। चीफ सेक्रेटरी सिंध सोहेल राजपूत सेंट्रल पुलिस ऑफिस कराची जो दौरो कयो, जिते IG सिंध पुलिस गुलाम नबी मेमण संदसि इस्तक़बाल कयो। चीफ सेक्रेटरी कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां बरामद थियल मातमी जुलूसनि जी सिक्योरिटी लाइ क़ाइम मॉनिटरिंग सेंटर जो दौरो कयो ऐं उते जाइज़ो वरितो, जिते हुन हिफ़ाज़ती इंतज़ामनि जी वाखाण कंदे इत्मीनान जो इज़हार कयो। उन मौक़े ते DIG हेडक्वार्टर्स सिंध, IG ऑपरेशन सिंध ऐं AIG एडमिन CPO पिणु साणुसि गॾु हुआ। आशूर जे ॾियारे जे मौक़े ते वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पंहिंजे पैगाम में चयो आहे त हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी शहादत जहिड़ी कुर्बानी असां लाइ अज़ीम दर्स आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ आशूर जे ॾियारे जे मौक़े ते पंहिंजे पैगाम में चयो आहे त असां सभिनी खे घुर्जे त हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे फ़लसफ़े खे पाण लाइ मशाल राह बणायूं। वज़ीर आज़म चयो आहे त हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे ॾसियल रस्ते ते हलंदे हक़ ऐं सच जे सरबुलंदीअ लाइ हर क़िस्म जी आज़माइश जो मुड़सीअ सां मुक़ाबिलो करियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त हिन वक़्तु असांजो मुल्क नाज़ुक सूरत हाल खे मुंहुं ॾेई रहियो आहे, तंहिं करे मुल्क खे ॾुखियाईनि मां कढण लाइ सब्र, हिमत ऐं हम आहंगीअ जो मुज़ाहिरो करणो पवंदो।